ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह नई दिल्ली म खेती ले जुड़े पीएम धन धान्य कृषि योजना अउ दलहन म आत्मनिर्भरता मिशन के करिन शुभारंभ। नीति आयोग के NITI for States Use Case Challenge Award म कोंडागांव जिला ह स्वास्थ्य और पोषण श्रेणी म पाइस पहिला स्थान अउ बीजापुर जिला म माओवादी मन के आईईडी के चपेट म आए ले एक जवान घायल। उहें, गरियाबंद पुलिस ह माओवादी मन कोति ले लुकाए गए विस्फोटक अउ आने-आने सामान करिन बरामद। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज नई दिल्ली म खेती अउ एखर ले जुड़े क्षेत्र बर 42,000 करोड़ रुपया ले जादा के अब्बड़ अकन परियोजना के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। श्री मोदी ह 45,000 करोड़ रुपया ले जादा के लागत वाले कृषि क्षेत्र के दू प्रमुख पहल पीएम धन धान्य कृषि योजना अउ दलहन म आत्मनिर्भरता मिशन के शुभारंभ करिन। प्रधानमंत्री ह किहिन कि देश के आत्मनिर्भरता अउ किसान मन के कल्याण बर ए दू नवा योजना शुरू करे गे हे। श्री मोदी ह किहिन कि पीएम धन धान्य कृषि योजना म गाय गरू मन बर घलो ध्यान दे जाही अउ दलहन म आत्मनिर्भरता मिशन ह अवइया पीढ़ी ल आत्मनिर्भर बनाए के योजना हे। प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना अउ दलहन आत्मनिर्भरता मिशन म छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा, कोरबा अउ जशपुर जिला ल घलो जोड़े गे हे। ए मिशन के शुभारंभ म रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म कार्यक्रम आयोजित करे गिस, जेमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो शामिल होइन। कार्यक्रम म गोठियात हुए मुख्यमंत्री ह ए जरूरी मिशन म छत्तीसगढ़ के तीन ठन जिला ल शामिल करे बर प्रदेशवासी मन कोति ले प्रधानमंत्री के आभार जताइन। राज्य के शैक्षणिक संस्थान, आश्रम छात्रावास अउ तकनीकी के संगे संग प्रोफेशनल पाठ्यक्रम म पढ़इया अनुसूचित जाति, जनजाति, अन्य पिछड़ा वर्ग, अल्पसंख्यक वर्ग अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के विद्यार्थी मन ल शिष्यवृत्ति अउ छात्रवृत्ति के भुगतान अब सीधा ओमन के बैंक खाता म ऑनलाइन करे जावत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली मंत्रालय महानदी भवन म राखे गे कार्यक्रम म ए वर्ग के 1,98,000 विद्यार्थी मन के बैंक खाता म 84 करोड़ रुपया ले जादा के शिष्यवृत्ति अउ छात्रवृत्ति ऑनलाइन भेजिस। ए मौका म प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह बताइन कि प्री मैट्रिक, पोस्ट मैट्रिक शिष्यवृत्ति अउ छात्रवृत्ति के भुगतान बर नवा व्यवस्था म जून, सितंबर, अक्टूबर अउ दिसंबर महीना म विद्यार्थी मन ल ऑनलाइन भुगतान करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कोति ले घोषित जीएसटी बचत उत्सव के छत्तीसगढ़ समेत पूरा देश ल फायदा मिलत हे। ओमन किहिन हे कि ए ऐतिहासिक जीएसटी रिफॉर्म ले खेती के उपकरण के दाम म बहुते कमी आए हे, जेकर फायदा किसनहा मन ल होवत हे। नीति आयोग कोति ले राखे गए NITI for States Use Case Challenge Award म कोंडागांव जिला ह स्वास्थ्य और पोषण श्रेणी म देश भर म पहिलइया स्थान पाए हे। ए पुरस्कार मसूरी म राखे गए समारोह म नीति आयोग के सीईओ बीवीआर सुब्रमण्यम अउ लाल बहादुर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी के डायरेक्टर श्रीराम तरणीकांती कोति ले कोंडागांव कलेक्टर नुपुर राशि पन्ना ल दे गिस। ए पुरस्कार जिला कोति ले गर्भवती माईलोगिन मन म एनीमिया के कमी लाए के पहल बर दे गिस, जेमा डेटा आधारित विश्लेषण, नवीन हस्तक्षेप, सतत निगरानी अउ सामुदायिक भागीदारी के माध्यम ले सुग्घर सुधार शामिल हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रशासन म कसावट लाए अउ शासन के जन कल्याणकारी योजना के सुग्घर क्रियान्वयन बर 12 अउ 13 अक्टूबर के मंत्रालय महानदी भवन म कलेक्टर पुलिस अधीक्षक कॉन्फ्रेंस लिही। ए दू दिनी कॉन्फ्रेंस म मुख्यमंत्री ह जिला कलेक्टर, संभागीय आयुक्त अउ पुलिस अधीक्षक मन से राज्य अउ केंद्र सरकार के आने-आने जन कल्याणकारी योजना अउ कार्यक्रम के जिलावार प्रगति के पूछ परख करही। उहें, पुलिस अधीक्षक अउ पुलिस महानिरीक्षक के संग जिला म कानून व्यवस्था समेत आने-आने मुद्दा के समीक्षा घलो करही। ए कॉन्फ्रेंस म वन मंडलाधिकारी मन घलो जुरही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म माओवादी मन कोति ले लगाए गए आईईडी के चपेट म आए ले एक झन जवान ह घायल हो गए। मिले जानकारी अनुसार कांकेर के एफओबी पुजारी कैंप ले सुरक्षा बल के टीम हर सर्चिंग अभियान बर निकले रिहिस। इही बीच प्रेशर आईईडी फूटे ले कोबरा बटालियन के एक जवान घायल हो गए। ओला अस्पताल म भर्ती कराए गे हे, जिहां ओकर हालत खतरा ले बाहिर हे। एती गरियाबंद पुलिस ह शोभा के रक्षा पत्थर इलाका ले बड़ संख्या म विस्फोटक, दवई अउ आने-आने माओवादी सामान बरामद करे हे। विस्फोटक ल माओवादी मन ह जमीन भीतरी लुका के रखे रिहिस। कर्मचारी भविष्य निधि संगठन ह कर्मचारी पेंशन योजना के अंतर्गत पेंशनर मन बर एक बड़का निर्णय ले हे। अब पेंशनर ह बछर के कोनो भी महीना म अपन डिजिटल जीवन प्रमाण पत्र प्रस्तुत कर सकही। ए प्रमाण पत्र एक बछर तक वैध रही। जीवन प्रमाण पत्र ल सिरिफ नवंबर महीना म जमा कराए के जुन्ना व्यवस्था ल खत्म कर दे गे हे। ए सुविधा ल सरल बनाए बर ईपीएफओ के क्षेत्रीय कार्यालय रायपुर कोति ले विशेष जन जागरूकता अउ सहायता अभियान शुरू करे गे हे। अब पेंशनर ह खुद के या कोनो आने मनखे के मोबाइल म ऐप ले डिजिटल जीवन प्रमाण पत्र जमा कर सकत हे। उहें, कर्मचारी भविष्य निधि संगठन के एक ठन आने आदेश के अनुसार ईपीएफओ के अंतर्गत अवइया सबो संस्था ल अपन परिसर के बाहिर अउ वेबसाइट के संगे संग मोबाइल एप्लीकेशन म अपन जरूरी जानकारी घलो दिखाना पड़ही। स्कूल शिक्षा विभाग के अंतर्गत निलंबित कर्मचारी मन के बहाल होए म अब ओमन के पदस्थापना शिक्षक विहीन अउ एकल शिक्षकीय विद्यालय मन म करे जाही। लोक शिक्षण संचालनालय ह राज्य के सब्बो संभागीय संचालक अउ जिला शिक्षा अधिकारी मन ल ए बारे म निर्देश जारी करे हे। एमा केहे गे हे कि निलंबित कर्मचारी मन के बहाली होए म अब ओमन के पदस्थापना शिक्षक विहीन या एकल शिक्षकीय विद्यालय मन म प्राथमिकता के आधार म करे जाए, जेखर ले स्कूल म पढ़ई लिखई सुचारू रूप ले होए अउ पढ़इया लइका मन के पढ़ई ह घलो प्रभावित नइ होए। सुनइया मन ल बता दन कि अब तक निलंबन ले बहाल करे गे कर्मचारी मन के पदस्थापना जिला अउ संभाग के आने-आने विद्यालय मन म करे जावत रिहिस। प्रकृति अउ जैव विविधता संरक्षण ल बढ़ावा दे बर बटरफ्लाई अउ मोथ सर्वे 6 ले 8 नवंबर तक बारनवापारा वन्यजीव अभयारण्य म करे जाही। तीन दिनीय सर्वे के उद्देश्य तितली अउ पतंगा मन के प्रजाति के पहिचान, ओमन के प्राकृतिक आवास के अध्ययन अउ आम नागरिक म जैव विविधता ल संजोए के भावना ल बढ़ावा देना हे। बलौदाबाजार के वन मंडलाधिकारी धम्मशील गणवीर ह बतइन कि ए कार्यक्रम के आयोजन पर्यावरण जागरूकता अउ प्रकृति संरक्षण गतिविधि म करे जावत हे। एमा विद्यार्थी, शोधार्थी अउ प्रकृति प्रेमी मन भाग ले सकत हे। पंजीयन शुल्क ह सामान्य प्रतिभागी मन बर 2500 रुपया अउ विद्यार्थी मन बर 2000 रुपया हे। एमा सिरिफ 40 प्रतिभागी मन ल शामिल होए के मौका मिलही। पंजीयन के आखिरी तारीख 20 अक्टूबर हे। नवा रायपुर के जंगल सफारी ले इलाज बर गुजरात भेजे गे बीमार बाघिन बिजली के मउत हो गे हे। पाछू 7 अक्टूबर के ओला ट्रेन से गुजरात के जामनगर म वनतारा wild life rescue and care centre भेजे गे रिहिस, जिहां इलाज के बीच ओकर मउत हो गए। जशपुर म आज ले राज्य स्तरीय ओपन शतरंज प्रतियोगिता शुरू हो गे हे। एकर शुभारंभ विधायक रायमुनी भगत ह करिन। छत्तीसगढ़ राज्य शतरंज एसोसिएशन के मदद ले आयोजित ए तीन दिनी प्रतियोगिता के पहिली दिन 204 खिलाड़ी मन ह भाग लिन। स्विस लीग पद्धति ले आयोजित प्रतियोगिता म आठ राउंड के खेल सबो खिलाड़ी मन ल खेलना होही। पूरा आठ राउंड के प्रदर्शन के बाद ही खिलाड़ी मन के रैंकिंग तय करे जाही। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह नई दिल्ली म खेती ले जुड़े पीएम धन धान्य कृषि योजना अउ दलहन म आत्मनिर्भरता मिशन के करिन शुभारंभ। नीति आयोग के नीति for states use case challenge award म कोंडागांव जिला ह स्वास्थ्य और पोषण श्रेणी म पाइस पहला स्थान। अउ बीजापुर जिला म माओवादी मन के आईईडी के चपेट म आए ले एक जवान घायल। उहें, गरियाबंद पुलिस ह माओवादी मन कोति ले लुकाए गए विस्फोटक अउ आने-आने सामान करिन बरामद। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।